बलं चन्दो बलं सूर्यो बलं समण ब्राह्मणा, बलं वेता समुदस्य बलातिबलम् इथिया। चंदा बड़ बलवती हे, सुरुज बहुत बलशाली हे, तपस्वी अउ ज्ञानी बलवान हे, समुद्र के लहरा तको बलशाली हे। फेर जब हम नारी शक्ति के गोठ करथन, त सबले जादा बलवंती नारी ही हवय। घर परिवार, समाज, देश विदेश या फिर युद्ध म भी नारी के भागीदारी एकर प्रत्यक्ष उदाहरण हरे। जननी सूता भगिनी भार्या, माँ लक्ष्मी स्वरूप, गाथा गावय सकल जगत हा, नारी शक्ति स्वरूप। नारी के सुनव कहानी गा, नारी के सुनव कहानी। नारी के सुनव कहानी गा, नारी के सुनव कहानी। नारी के सुनव कहानी गा, नारी के सुनव कहानी। नारी के सुनव कहानी गा, नारी के सुनव कहानी। जिनगी आंसू के धारी हवे। जिनगी आंसू के धारी हवे। मया सबो हा उधारी हवे। मया सबो हा उधारी हवे। परतित हा होगे पानी रे, नारी के सुनव कहानी। परतित हा होगे पानी रे, नारी के सुनव कहानी। परतित हा होगे पानी रे, नारी के सुनव कहानी। नारी कई ठन रिश्ता के पंखुड़ी ला सकेल के एक ठन फूल बनाथे, तब ओखर भीतर पराग भरथे अउ ओखर बीजा असन नवा सृष्टि के अंकुर फूटथे। नारी ओमा मया दुलार के रंग भरथे। यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता। नारी सलाह दे मा मंत्री, घर के काम बुता मा गृहिणी, धरम के कारज मा अर्धांगिनी, सहनशीलता मा धरती दाई अउ मया मा माता, विलास मा रंभा अउ खेल मा सहेली जइसन होथे। तब जयशंकर प्रसाद जी कहिथे, नारी तुम श्रद्धा हो, विश्वास रजत नग पग तल में, पीयूष स्रोत सी बहा करो, जीवन के सुंदर समतल में। टोड़ा करधन नाग मोरी, बहुटा सुतिया सुररा पैरी। टोड़ा करधन नाग मोरी, बहुटा सुतिया सुररा पैरी। कान करन फुलियोरी दाना, कान करन फुलियोरी दाना, फुल्ली नाक मा चिन्हार होथे। बेटी घर के सिंगार होथे, दाई ददा के आधार होथे। नारी ला सौंदर्य प्रकृति ले वरदान के रूप म मिले हे। सब अपन संस्कृति अउ शौक अनुसार रिकिम रिकिम ले सजथे संवरथे अउ दया करुणा के ओढ़ना ओढ़े चुक चुक ले सजे संवरे नारी सबके मन ला मोह लेथे। उहें आज अइसन कोनो क्षेत्र नइये जेमा नारी अपन योगदान नइ देवत हे। चाहे हम आर्थिक उन्नति कोति ला देखन, चाहे राजनीतिक, चाहे सामाजिक या खेती किसानी या परिवार निर्माण, चाहे राष्ट्र निर्माण, सब म अपन जिम्मेवारी निभावत हे। इहाँ तक अपन पति के जान बचाए खातिर माता सती यमराज ले भिड़ गे, अउ जब तक सत्यवान के काया म जान नइ आइस, तब तक पाछू नइ छोड़िस। अउ अइसन कई ठन शौर्य गाथा, जेन हमन ला रद्दा देखावत हे। का का बरनव गौरव गाथा, भारत भुइयां के अमर कहानी हे। अजर अमर हे शौर्य वीर के, राष्ट्रहित बर दीन कुर्बानी हे। वंदे मातरम, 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 वंदे मातरम। भारत माँ के बहादुर बेटा, भारत माँ के बहादुर बेटा, अइसे कर दे काम गा। जब तक ले सूरज चंदा अमर होगे नाम गा, ये अमर होगे नाम। चेतमा के बहादुर बेटा। हम मनखे मन बर हमर राष्ट्र ईश्वर के सुग्घर उपहार आय, अउ ओखर रक्षा करना, ओखर नाव ला ऊंच आकाश म पहुंचाना हमर पहिली फरज, अउ ओखर बर काम तो पूरा निष्ठा ले हमी ला करे बर लागही। कई झिन वीर पुरुष मन राष्ट्रहित बर अपन जान के बाजी लगा दिन, उहें नारी मन तको अपन राष्ट्र ला सुग्घर सुग्घर शिशु फूल ले सजइन अउ बेटा ला भावी राष्ट्रहित के शिक्षा दिन अउ बेटी ला परिवार, समाज निर्माण के शिक्षा दीक्षा दे के राष्ट्र निर्माण के नींव राखिन। एक कोती जिहाँ शिक्षिका बन के ज्ञान दिन, त कभू डॉक्टर बन के घायल बीमार मन के सेवा करिन, त कभू परिचारिका बन के काम करिन, त कभू समाज ला आगू बढ़ाइन। विधायक अउ सांसद बन राष्ट्र के जर ल मजबूत करिन, त प्रधानमंत्री अउ राष्ट्रपति बन के देश के माथ ल विश्व म ऊंच करिन। आज भी हम देखन त गांव विकास म, शहर, राज्य अउ राष्ट्र के विकास म, राजनीति के हर छोटे बड़े पद म महिला मन अपन भागीदारी देवत हे अउ राष्ट्र निर्माण के रद्दा गढ़त हे। राजनीति म महिला मन के का विचार रहिथे, एला बतावत हे नगर पालिका निगम दुर्ग के महापौर श्रीमती अलका बाघमार। बहिनी मन ला आगे बढ़ाए में जेन हमर सरकार ह योगदान देवत हे, 33% करे हे, ओकर से बहिनी मन के मनोबल बहुत बढ़े हे। पहिली ऐसे रहिस हे कि महिला बहिनी मन ह घर से बाहर निकलने में डर्रावय और राजनीति में तो बिल्कुल भी कदम रखना नहीं चाहत रहिस हे। बहुत सारा विषय सोचय कि राजनीति में आबो, का होही, कैसे होही। लेकिन आज राजनीति में बहुत हमर महिला बहिनी मन ह आगे बढ़त हे। अउ मोला ऐसे लगथे, महिला बहिनी मन ह जतका सशक्ति से काम करथे, वैसे काम पुरुष भाई मन भी ह कई जगह करथे, कई जगह मोला ऐसे लगथे महिला बहिनी मन ह ज्यादा सशक्त हे, ऐसे मोला महसूस होथे। तो सबो महिला बहिनी मन ला मैं ह एकर बर बहुत बहुत बधाई देथौं। अउ आने वाला समय में अउ महिला बहिनी मन ह अपन मनोबल ला बढ़ा के अउ जेन काम करही, ओकर लिए मोला लगथे कि राष्ट्र विकास में, देश के विकास में महिला बहिनी मन के बहुत योगदान रही। देश ला आजाद करे मा कई झिन महिला मन अपन तन, मन, धन लगा दिन, अपन पूरा जिनगी न्यौछावर कर दिन। अपन करेजा के टुकड़ा वीर बेटा मन ला तको देश के खातिर समर्पित कर दिन। अइसन महतारी ला हम नमन करत हन। अउ अइसने विश्व निर्माण के नींव रखइया नारी शक्ति आजो हमला नव सिरजन के प्रेरणा देवत हे। पूरा विश्व म नवा विचार, नवा स्तंभ बगरइया मार्गरेट सेंगर, महिला अधिकार बर लड़इया इमिलाइन, नेत्रहीन मन बर आँखी के ज्योति हेलन केलर अउ दया मया के हाथ रखइया मदर टेरेसा अपन पूरा जिनगी न्यौछावर कर दिन। उंखरे रद्दा म रेंगत कई जोखिम काम म तको महिला मन पाछू नइ रिहिन। श्रीमती वेलेंटिना तेरेस्कोवा पहिली अंतरिक्ष यात्री रिहिन, जेन पृथ्वी के 48 बार चक्कर लगाए रिहिन। सुश्री बछेंद्री पाल माउंट एवरेस्ट म चढ़इया पहिली भारतीय महिला रिहिन। अपन देश के उजास ले विश्व म अंजोर बगरइया, जेन आजो हमला ऊर्जा देवत हे, भारत के पूर्व प्रधानमंत्री स्वर्गीय श्रीमती इंदिरा गांधी, पहिली मुख्यमंत्री सुचेता कृपलानी, जयललिता, सुषमा स्वराज, शीला दीक्षित, पूर्व राष्ट्रपति श्रीमती प्रतिभा पाटिल अउ कई विदुषी महिला मन के नांव राष्ट्र निर्माण म सरलग अमर रही। आज भी देश के सर्वोच्च पद म एक महिला राष्ट्रपति श्रीमती द्रौपदी मुर्मू सुशोभित हे। नारी जग तारनी हे, नारी महतारी हे जी, नारी गुन गावो सबो, आवो संगी देवो मान। घर बन सबो जगह बिन नारी काम नहीं, नारी धुरी जिनगी के एही ले ही पहचान। परिवार हाँसी खुशी घर के दुआर सजे, मान करो नारी संगी देवी सही एला जान। लक्ष्मी ये महाकाली, नारी शक्ति अवतारी, पार नइ पावय कोनो नारी, बड़ हे महान। वंदे मातरम, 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 वंदे मातरम। स्वतंत्रता मिले के बाद महिला मन म आत्मनिर्भरता बाढ़िस अउ शिक्षा के विकास होए ले हर कारज म हाथ बटाए के प्रयास करिन। अउ आज अइसन कोनो क्षेत्र नइये जेमा वो पुरुष संग कंधा ले कंधा मिला के काम नइ करत होही। आज के नारी हर क्षेत्र म आगू बढ़त हे। शिक्षा के क्षेत्र ल देखन, चाहे न्याय के या चिकित्सा, ज्ञान विज्ञान, वैज्ञानिक, इहाँ तक लड़ाकू विमान उड़ावत हे। जब हम ट्रेन म बइठथन अउ ओला एक महिला चलावत हे जानथन, त कतेक गरब होथे। फिलिम निर्माण, संगीत, नृत्य कला, चित्रकला, मीडिया, महिला इंजीनियर, अलग-अलग क्षेत्र म अपन परचम लहरावत हे। अउ जब हम चंद्रयान 3 के सफलता के गोठ करथन, त हमर माथ गरब ले ऊंच हो जथे, काबर ओकर सफलता म महिला मन के बड़का योगदान रिहिस, जेमा एक नाम रितु श्रीवास्तव ला रॉकेट वुमेन तको केहे जाथे। अउ जब ऑपरेशन सिंदूर के नाम लेथन, नारी शक्ति के नौ रूप उभर जथे, काबर ए ऑपरेशन म सीमा सुरक्षा बल के रूप म तैनात हमर बहिनी बेटी मन जम्मू से लेके पंजाब, राजस्थान, गुजरात के सीमा म सुरक्षा के बेड़ी ताने दुश्मन मन ला गोली ले जवाब देन। उहें सोफिया कुरैशी लेफ्टिनेंट कर्नल अउ व्योमिका सिंह वायुसेना के विंग कमांडर, अइसन साहसी महिला जेन निडरता ले दुश्मन ला जवाब देन। आज सबके मुंह उंकर वीरता के गुणगान करत हे। अभी हम यहू ला देखेन, जम्मू कश्मीर म बने दुनिया के सबले ऊंच रेलवे पुल चिनाब ब्रिज ला डिजाइन अउ ओला रूपरेखा दे म एक महिला प्रोफेसर माधवी लता के बहुत बड़े योगदान रिहिस, जेन राष्ट्रहित के संगे संग हम सब ला अंजोर देखावत हे। आज गांव-गांव म मितानिन से लेके गांव के मुखिया, सरपंच विकास के गाथा गढ़त हे अउ महिला मन तको संघरा मिलके स्व सहायता समूह चलावत हे अउ घर परिवार ला आर्थिक रूप ले मदद करत हे अउ गांव विकास म सहयोग करत हे। इही संबंध म विस्तार ले बतावत हे प्रसिद्ध समाज सेवी पद्मश्री श्रीमती फूलबासन यादव। मैं महिला स्वयं सहायता समूह के बहिनी मन ला जोड़ के लगभग 25 साल से जम्मो बहिनी मन मिलके काम करत हन। आज राष्ट्रीय बर महिला मन के का भागीदारी हे, एकर बर मैं आप सबला बताना चाहत हूँ कि माँ तो राम अउ कृष्ण ला घलो जन्म देने वाला हरे। माँ जिस दिन अपन आप ला बदल ली तो घर, गांव, समाज अउ पूरा देश बदल ली। अउ वही काम ला हमन लेते हुए राजनांदगांव जिला से शुरुआत करे हैं कि महिला स्वयं सहायता समूह, एक बहिनी तो डरथे, लेकिन मान लो हम सब मिलके एक साथ समाज बर, घर बर अउ समाज अउ अपन देश बर मिलके काम करेंगे तो समाज के विकास तो होबे करी, घर के विकास होही, चाहे आर्थिक से हो, चाहे सामाजिक से हो, चाहे मानसिक से हो, हर तरीका से महिला मन निडर बन के समाज के भी सेवा करही। हमन 2001 में महिला स्वयं सहायता समूह ला 2 रुपया पैसा, दो मुट्ठी चावल से शुरुआत करे रहेन। आज हमर राजनांदगांव जिला में 40 करोड़ बचत राशि हे, 2 लाख महिला मन जुड़े हे। अउ ओला देखते हुए छत्तीसगढ़ में 8 लाख बहिनी जुड़े हे, लगभग 95 करोड़ बचत राशि घलो हे। अब वो बहिनी मन हा आज हमर समाज बर सबसे पहली तो आर्थिक खुद मजबूत होइन हे, शिक्षा बर हो, चाहे स्वास्थ्य बर हो, चाहे स्वच्छता बर हो, चाहे रोजगार बर हो या नशा मुक्त बर हो, हर चीज बर महिला मन कंधा से कंधा मिला के स्वयं सहायता समूह में बहिनी मन आगे बढ़िन। अउ आज इतना सशक्त हो गए कि ओमन ला कहीं जाए बर पति के भरोसा करे के जरूरत नहीं है, परिवार के नहीं, वो खुद इतना पैसा कमा सकथे। जे बहिनी मन हा अपन दू पैसा कमात भी हे अउ अपन घर ला भी चलाथे, बड़े-बड़े दुकान, बड़े-बड़े सोसाइटी, कंपनी के चला सकथे। अब एला देखते हुए चाहे नीर अउ नारी जैसे कार्यक्रम हे, वृक्षारोपण बर हे, सोख्ता गड्ढा बर हे, जे पानी के मान लो कमी पड़त हे, ओमे भी महिला मन बढ़ चढ़ के हिस्सा लेथे। पर्यावरण में बहुत सारा काम करत हे हमर महिला समूह के बहिनी मन हा। छोटे-छोटे बिजनेस ले भी शुरुआत करे हे, जैसे साड़ी दुकान हे, टिकली फुंदरी के दुकान हे, दूध के डेयरी चलात हे, ऐसे बहुत सारा ऐसे उद्योग भी ओमन शुरू कर डरे हे। तो ये हमर महिला स्वयं सहायता समूह के बहिनी मन हे, जो छत्तीसगढ़ में ही नहीं, पूरा छत्तीसगढ़ से भी बाहर में जा जाके अपन काम ला दिखात हे। काबर कि महिला से ही तो घर, गांव, समाज बदल सकथे, अउ एकर कारण संगठन भी बहुत जरूरी हे। संगठन में रहते हुए महिला मन में, चाहे शिक्षा में भी बहुत जबरदस्त अपन लइका मन ला पढ़ात हे, लिखात हे। जो एक दिन दहशत में रहन कि हमन पढ़ लिख नहीं सकत हन, तो हमर लइका ल कइसे पढ़ाबो, लेकिन आज वो अपन लइका मन ला पढ़ा लिखा लेत हे, अच्छा से अच्छा स्कूल में जात हे, स्वास्थ्य के भी ध्यान देत हे, और साथ में रोजगार भी खुद कर लेत हे। जंगल म सीता बन के भटके, जंगल म सीता बन के भटके, दुख पीरा दुनों संगे चटके, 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 पाना कस जेकर जिंदगानी रे नारी के सुनो कहानी। पाना कस जेकर जिंदगानी रे नारी के सुनो कहानी। पाना कस जेकर जिंदगानी रे नारी के सुनो कहानी। साहित्य के कोठी नारी के निक सिरजन ले समृद्ध हे। उंखर सिरजन राष्ट्र के आत्मा ल भिंजोवत जग जग ले उंखर रूप ल निखारत हे। एक कोती नारी सामाजिक बुराई ऊपर कलम चला के सुधारे के उदिम करे हवय, त दूसर कोती नारी समाज के दयनीय दशा ल सुधारे बर समाज ल घलो नवा उदिम ले दिशा देवत हे। उहें देशभक्ति म डूबे वीरांगना के शौर्यता के बखान तको करे हवय। सुभद्रा कुमारी चौहान के ये कविता आज भी जन जन ल ऊर्जा ले भर देथे। चमक उठी सन 57 में वह तलवार पुरानी थी, बुंदेलों हरबोलों के मुँह हमने सुनी कहानी थी। खूब लड़ी मर्दानी वह तो झांसी वाली रानी थी, वह तो झांसी वाली रानी थी। वंदे मातरम, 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 वंदे मातरम। राष्ट्र निर्माण के सबले मजबूत कड़ी होथे मजबूत समाज। समाज के विकास म नारी के योगदान कम नइये। ये विषय म विचार राखत हे समाज सेवी श्रीमती अनीता वर्मा। शिक्षित महिला ह अपन परिवार, समुदाय, फिर राज्य, फिर राष्ट्र बर बहुत ही सशक्त भूमिका निभाथे। वो अपन स्वास्थ्य के प्रति ध्यान रखथे, अपन परिवार के स्वास्थ्य के प्रति ध्यान रखथे। एकर अलावा शिक्षा के निरंतर विकास जब होइस, तो आज हमर महिला मन बहुत ऐसे जगह हे, जैसे रेलवे चलाना, तो प्लेन चलाना, तो सुखोई विमान कुछ ला चलाना, अउ बहुत बड़े-बड़े वैज्ञानिक होइस हे, अंतरिक्ष यात्री होइस हे, जेन ह जाके वहाँ अपन उपस्थिति दर्ज करिस। तो ये एक समाज में शिक्षित महिला मन ही बदलाव लाए हे। अपन आय के स्रोत भी बढ़ाइस ओमे, बड़े-बड़े व्यवसाय में भी आज देखन तो बहुत सारे ऐसे महिला हे जेकर नाम हावे। अउ साथ में राजनीति में जेमे नवा-नवा नीति बना के ओला अमल करना, पुरुषों के मुकाबले में ये तो माने जाथे कि पुरुषों के मुकाबले में महिला मन ज्यादा अच्छा सहयोगी राजनीतिज्ञ होथे। फेर आजो कई जगह ला देखन त अशिक्षा के अइसन अंधियारी बादर छाहे, जेन छटे नइये। तेकर सेती महिला मन के स्थिति कई जगह बड़ दयनीय हे। पुरुष प्रधान समाज म महिला मन संग दुआ भेद, कई ठन सामाजिक बंधन, घरेलू हिंसा, बेटी बेटा म भेद, दहेज प्रथा, यौन उत्पीड़न अउ आर्थिक रूप म दूसर ऊपर आश्रित होए के सेती अउ कई ठन अइसन कारण ले महिला मन के स्थिति बड़ दयनीय हे। तब मैथिली शरण गुप्त जी के ये पंक्ति के सुरता आथे, अबला जीवन हाय तुम्हारी यही कहानी, आंचल में है दूध और आंखों में पानी। भाई के होथे महल दू महला, बेटी बर परदेस निकाला। भाई के होथे महल दू महला, बेटी बर परदेस निकाल। एके पीरा मा दूनो सिरजे, एके पीरा मा दूनो सिरजे, काबर बेटी बेटा के निर्वार होथे। बेटी घर के सिंगार होथे, दाई ददा के आधार होथे, बेटी घर के सिंगार होथे। फेर आज ला देखन त समय बदलत जाथे। शिक्षा के अंजोरी ले बेटी हर क्षेत्र म अपन परचम फहरावत हे। आज महतारी बाप मन बेटी अउ बेटा ला समान शिक्षा देवत हे। बेटी पढ़ही, विकास के रद्दा गढ़ही। बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, महिला सशक्तिकरण अउ कई ठन सरकार डहार ले योजना ले नारी शिक्षित होके अपन अधिकार ल समझत हे अउ आगू बढ़त हे। नारी आज अबला नइये, वो सबल होके देश दुनिया ला आगू बढ़ाए म लगे हे। अपन विचार के संग डॉक्टर शालिनी वर्मा। राष्ट्र निर्माण में महिला मन के भूमिका बहुत ही महत्वपूर्ण हे। आज महिला मन अच्छा शिक्षा प्राप्त करके अपन घर के चार दीवारी तक ही सीमित नइ हे, बल्कि ओहा सामाजिक, आर्थिक अउ राजनीतिक क्षेत्र में नेतृत्व करके समाज ला एक अलग ही दिशा प्रदान करत हे। भारतीय स्वतंत्रता संग्राम की बात करन त रानी लक्ष्मीबाई, सरोजिनी नायडू अउ अहिल्या बाई मन अपन साहस अउ समर्पण से इतिहास रचिस। वइसने आजकल के महिला मन बेहतर शिक्षा प्राप्त करके घर परिवार ल संभालत हे अउ अलग-अलग क्षेत्र में अपन योगदान देवत हे। घरेलू महिला मन के बात करन त घर के बड़े बुजुर्ग, पति अउ बच्चा मन से कतको भावनात्मक रूप से आहत होवय या फिर कार्य क्षेत्र के बात करन त सहयोगी अउ अधिकारी मन ह कतको ओकर आत्मसम्मान ल ठेस पहुंचावय। शिक्षा ही बदौलत वो ह अपन आप ल मानसिक रूप से स्वस्थ अउ ऊर्जावान रखथे, काबर कि शिक्षा ही वो औजार हरय, जेकर द्वारा वो ह घर परिवार, समाज अउ राष्ट्र ल आगे बढ़ाए बर हमेशा तत्पर रहिथे। चरैवेति चरैवेति प्रचलामः निरंतरः। चलते रहव, चलते रहव, अउ इही तो जिनगी ए। अउ विकास हमर बर सशक्त क्रिया आय। अउ कहिथन ना, माढ़े पानी म गंध आवत हे, अउ नदिया हमला आगू बढ़े के, चलते रहे के संदेश देथे। मनखे ले परिवार बनथे, परिवार ले समाज, अउ समाज ले राष्ट्र के निर्माण होथे, जेमा हम मनखे, पुरुष अउ महिला संघरा मिलके विकास के रद्दा गढ़थन। पाछू बेरा ले प्रेरणा लेके अवइया बेरा के परिवर्तन ल स्वीकारत संघरा हमला आगू बढ़ना हे, तभे हम एक स्वस्थ समाज अउ स्वस्थ, मजबूत, खुशहाल राष्ट्र के निर्माण कर पाबो। त आवव, संघरा आगू कदम बढ़ावन अउ भारत ला मजबूत संगठित बनावन। हे नारी शक्ति अवतारी, हर पीढ़ी के सिरजनकारी, तोला नमन करन, सब बाधा ला पार करत, ऊंच आगास म उड़ान भरन, उछाह ऊर्जा ले भरे, उड़ान भरन, उड़ान भरन, उड़ान भरन। गांधी, नेहरू, वीर भगत सिंह, ए माटी म आइन गा। देश ल आजाद करे बर प्राण ल गंवाइन गा। गांधी, नेहरू, वीर भगत सिंह, ये माटी म आइन गा। देश ल आजाद करे बर प्राण ल गंवाइन गा। भारत माँ के लाज बचैया हो, भारत माँ के लाज बचैया हो गेस बलिदान गा। जब तक ले सूरज चंदा अमर होगे नाम गा, ये अमर होगे नाम गा, ये अमर होगे नाम गा। जब तक ले सूरज चंदा अमर होगे नाम गा, ये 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 अमर होगे नाम गा।